हाँ, ये तो खेत खार ले आत हों। हाँ। सुन तो। काय जी? अरे गला हे एकदम मोर, पानी पानी पिला तो। ये सुन ना। हाँ। जल्दी से मोला पानी पिला भाई। लात हों, लात हों। ओहो, ला ना, जल्दी से ला ना, वो गला सुखा गे हे। हाँ। ला ना वो। ए ले जी। सुन तो। काय? एक तो घाम प्यास ले ओतेक दूर ले आत हों। हाँ। बने ठंडा वंडा पानी ला पिला के दे कर यार, पानी उबलत हे तइसे लगत हे। अरे ठंडा पानी पिलाना चाहिए ना, अतना याद रखे कर। नहीं, तोला कुछु लगथे जी, बोलथस त कहाँ? का चीज? हैं? जना मने हमर घर में तिली से मर रखाय, तइसे बोलत हवस। ओहो, ले आता है। ले लेबो, ओमे का चिंता वाले बात हे? अभी नहीं लेबो तो 2 महीना बाद ले लेबो। त मोला झन बोला ते गरम पानी देथस कहिके। अरे हो गे रे भैया। मोर घर में जे रही तेला चल देहू का? अरे हो भाई, लेकिन एकदम तान के झन गोठियाय कर। तान के झन गोठियाय कर, करत हस भारी। हाँ, हाँ। अउ सुन जी। ओए। ओ बुधारू आ रहिस त बुलाय ल। मोला? हाँ। कब वो आज? हाँ, ओतका बेर आ रहिस हवा। काय कहत रहिस हे? भेजबे ढोर ढोर ला अइसे कहत रहिस हे। चल गा, ले मैं आत हों, ते रांध गढ़ के रखे रह, फिर जइसे भी रह, खाई पीहूँ, तहन फिर खेत डाहन जाहूँ। हाँ, हाँ, ले ठीक हे, जावा। हाँ, हाँ, ले चल ठीक हे। शारदा मन घर तो देखे हवं ईंटा, ओकरे घर ले मांग के लाहूं दू चार ठी ईंटा ल दे दे कहिके, कुला ला मढ़ाबो, एकरे नाले के जात हंव शारदा घर। शारदा वो, शारदा, शारदा नहीं हस का बेटी? आई का दाई, आओ। हाँ, बैठ। तोरे नंग आय हंव बेटी। हाँ, हाँ, ले न, बैठ ना। हाँ, बैठत हंव, बैठत हंव। हाँ। तोरे नंग आय हंव बेटी। कइसे दाई? मोला दू चार ठे ईंटा दे देते बेटी। ईंटा ल का करबे दाई, का करबे तैं? हमर ना बेटी। हाँ। हमर घर के डोकरा हे ना। हाँ। कूलर लाय हवय वो। अई, कूलर लाय? हाँ, वही ला मढ़ाबो। रात होत ह बढ़िया ठंडा म सोबो। तेकर बर आय हंव बेटी, दे देते वो। देखत हस हमार घर के ठाड़ जवान हा, एक ठा कूलर ला नइ ला सकत हे। जहाँ ते मन डोकरी डोकरा वा कूलर म सोबो के मोर घर ईंटा बर आहे दादा। एक ठा पंखा हे हमार घर तेन घुटुर घुटुर बजत रहिथे, तेन ल बनवाय ल दे। काय कहत हस बेटी? ए, कुछु नइ कहत हंव दाई। हाँ? कतका जनी वो कूलर तुम्हार घर के? बने बड़का हवय वो। बहू। दुनो झन के पुरता हवा आही हमरो। तइसना कूलर हे बड़े जानी। दाई, सुन तो एक ठे बात कहा। हाँ, बता ना। देख, तुम्हार घर के बबा नइ रही ना, हाँ। अउ हमार घर के नइ रही, त मोला मझनिया बुलाबे न दाई। काबर हो? सोबो ठंडा ठंडा थोकन दाई। चल दाई, तो जवान बेटी अस तैं, हाँ, दूसर के बहू बेटी, मोर डोकरा नइ रही, ततका बेर तोला बलाहां त लोग मन का कही गाँव के मन? वो छोकरी ल रात भर कहाँ ले बलाय रथे, मझनिया भर रथे, ते बेरा के बुड़त ले रथे, ओकर गोसइया मन आथे, ततका बेर घर जाथे कही, त मोर गोसइया ल बद्दी बदनाम लाबे का हो? देबे त दे दे बेटी, नहीं तो मैं जात हंव पर घर कोनो घर ले मांगिहां। सुना दाई, सुना, हाँ, हाँ, गोठिया तो। सुनो, सुनो। वो दे हमर बारी में हवा ईंटा, हाँ, जा ले जा। हाँ, वइसने कही ना बेटी। जेठा तो लेगना हे, ले जा, जा दाई। वो साले बुधारू हा घर तक आ जाथे। अरे दादा, चार खाटा खातू च ल मांगे रहे हों। अरे आज नहीं तो काली जुआर दे देते हों। तो वो घर में वह तगादा जइसे आ जाथे। चल घर डहन जान दे गा। ए, कइसे एकदम उदास असन बइठे हस वो? हाँ? काबर एकदम गुस्सा असन दिखत हस? काय बात हे तेला बता ना पगली। मोर रात ले तोला का टेंशन हवे ते में? बोल ना, बोल ना। का होगे? कुछ न कुछ तो बात हे। का होगे, बोल ना। ओ दाई आय रहिस हवय हमार घर। अच्छा, वो पड़ोसी हे? पड़ोसी हे। हाँ, हाँ, दाई हे। हाँ। ईंटा मांगे ला आय रहिस हमर घर मा। ईंटा? हाँ। ईंटा मांगे ला रहिस, दू चार ठन दे कहिके। अच्छा, त दू चार ठन ईंटा ल ओहा काय करही डोकरी हो? वाह, ओकर डोकरा मन अब्बड़ कूलर लाय हवय। आय? अब्बड़ कूलर लाय हे। अइसे का? हाँ, कहत रहिस हे। हाँ। मोर बेटा बहू सब झन बर कूलर हवय। हाँ। हमर डोकरी डोकरा बर नइ रहिस हे, त हमर डोकरा यार चल कूलर लाय हे। अइसे कहिके? अइसे कहिके कहत रहिस हे। हाँ। तेने ला ना रखे बर हमार घर ईंटा बर आय रहिस। अच्छा, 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 अच्छा। डोकरी डोकरा होके हमार कूलर म सोवत हे। अउ हमन जवान होके तक कइसे कर? ओहो, ते मोर हाथ ले टेंशन काबर लेथस ते? अरे दादा, अभी नी ले हों त नी ले हों, कूलर ला सावन भादो म ले दूं, का हो जाही? तोला लाज लगथे? अरे। सावन भादो म लेहूं कहिथस त का चीज बर लेबे तैं? अभी हमला जरूरत हे, यहाँ तरह गर्मी म। हव, अलकरहा गोठिया परे हों। ले लेबो ना, टेंशन मत ले ना। अरे धीर लगा के, आय, तहूँ काम करबे, महूँ काम करहूँ, तहन कूलर का हे किथस? बाप। एक से एक आइटम ले दूहूँ तोर बर तो मैं। ले चल भाई, एक आध कौरा मोला खाना हे, बासी पेज दे, काबर कि महूँ खेत डहन एक कन जातेंव, वो गाय गरुवा मन ह बहुत परेशान करत हे। मैं नहीं दँव जी, गर्मी के मारे मोर हालत खराब हो रहे, त पहली जाके जा पंखा लेके आ। वो ललित घर बनवा हाँ, दे। ललित घर दे देते। भोंदू, भोंदू। हाँ। ले, मैं आत हों त। तो जल्दी लेके आ भाई। हाँ। अरे, ये पंखा बर आय रहेंव, दुकान ला बंद कर चले हे। अच्छा, खाना खाए बर गे होही। चल, ओकर घरे डहन ले आ जात हों। जयराम ललित, जयराम, जयराम। जयराम भैया, जयराम गा। अरे, अउ सब बढ़िया? सब बढ़िया। वो पंखा बनवाए बर दे रहे हों। हाँ। एक डेढ़ महीना हो गए हे। हाँ, हाँ, हाँ। तो गर्मी में एकदम परेशानी टाइप में लगत हे गा। मैं तोला बोले रहेंव भैया, पंखा में 800 रुपया खर्चा हे, वायरिंग ह जल गे हे, हाँ, वायरिंग जल गे हे। हाँ, हाँ। ओकर सब चीज खराब हो गे हे। पंखा बन गे होही त दे देते, पैसा ला आगू पाछू देत रहितेंव। अरे वायरिंग में पैसा लगथे भैया, सामान लेके आहां त पहली पैसा दे देते एडवांस। अरे भाई, होही त देबेच करहूँ, ते टेंशन मत ले ना। अभी फिलहाल गर्मी में जीना हराम हो गए, दे दे भैया पंखा लेके। नहीं बने यार, इसने में नहीं बने। तो पहली चेता दिए रहेंव मैं हर। पैसा 800 में कम से कम 500 रुपया एडवांस दे दे रहिते। हाँ, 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 हाँ। तब तक के रेडी हो जाय रहितिस। बिलासपुर जाय ल पड़थे भैया तार बर गा। अरे दे दे ना भैया, काबर परेशानी अरे नहीं बन पाही भैया, नहीं बन पाही। पैसा दूहूँ तभे देबे जी। हाँ, हाँ, हाँ। ले चल ठीक हे रे भाई, पैसा दूहूँ तभे दूहूँ कहत हस ते। अरे कहाँ रे ढोल ढोल? अरे का कि मैं भैया बड़ा परेशानी में पड़ गए हन। कैसे? अब यह जेठ बैसाख के महीना हे, हाँ। गर्मी में एकदम ताय फाय हो गए हे। हाँ। तो पंखा बिगड़ गे रहिस हे। अरे तोरो पंखा रे, वही पंखा बर तो महूँ आत हँव यार। हाँ। हाँ। अरे पंखा बने बर बन गे गा। हाँ। अब मैं केहेंव ओला आगू पाछू दे दूहूँ पैसा ला अइसे कहिके, तब वो मानबे नहीं करत हे भाई। तब मैं केहेंव पैसा होही त चल, आहूँ कहिके वापस जात हों, जा ना, जा ना। महूँ देखत हँव भैया, बने कि नहीं बने मोरो ह। तहूँ देख जी। हाँ, तो महूँ देख भाई। अरे बिल्कुल। टाइम लगाथे, अरे ललित हे। हाँ, एक आदमी नहीं हे। वही तो उसमें अरे बना के, गर्मी के दिन हे। हाँ, हाँ। बना के रखना चाहिए ना ओला। अइसने करी कोन दे यार इतना में? अउ पैसा पहली होना कि थे। हाँ। अब गाँव घर के आदमी उही दे देतिस त का होतिस? बता ना भाई, पैसा ला आगू पीछे देत रहितेंव। होगा। ले जा तो भाई। हाँ। चल दाई, आज मोर घर के पंखा आ जाही। वो का मस्त हवा, ठंडा ठंडा हवा, वो कतका अच्छा लगही मोला। सोहूँ त, मोला त अइसन ढुके नहीं परही भाई, पंखा में चल धरे। आई, भाई पंखा में का, हाँ भाई पलंग। आ गे जी। आ गेंव। लाए जी पंखा कहाँ हे वो? अरे, का पंखा के बात ल किथस वो? वो तो पंखा बनेच नहीं हे जी। पहले एडवांस देबे, तब मैं पंखा ल बनाहूँ कहिके किथे। बड़ा परेशानी हे, काय करे जाए, का नहीं करे जाए, तइसे लगत हे। मैं ह जात हँव जी, मैं बनवा के लाहूँ, बोलहूँ मैं, मोला भी दे दे कहिके। ले त जा त, मैं कन आराम कर लेथँव। हाँ, तोरे दे दिही त ठीक हे, हाँ। नहीं त मोर से त नहीं दिस रे भाई। मैं जात हँव लाहूँ जी, ओखर मन ले मांग। हाँ। कैसे गा? काय हो गयो? हमर पंखा कैसे नहीं बनाए हस तैं? अरे, तो घर वाला तो बोले रहेंव एडवांस बर, वो पैसा दे देतिस त बन जा रहितिस कि। आ बैठ। हाँ। कैसे बता? माँ कसम जानते ना, एकर घर में तो एसी लगा देते। हाँ, ता पंखा बर आए जो? हाँ, पंखा बर आए हँव गा। अच्छा। अगर तैं पहली आ रहिते, हाँ। तो तोला स्पेशल वाला पंखा दे रहितेंव मस्त। हाँ। दुनों डौकी डौका मस्त फुर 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 हवा में सुतत रहिता, हैं? अभी तक वो पंखा हवय गुटुर गुटुर करत हवय, बनात हवय, ओखर टेंशन मत ले, लेकिन तोला अभी स्पेशल नए वाला पंखा देत हवय। मस्त डौकी डौका आनंद से सुता एकदम। अउ सुन ना, संग में एसी वाला पानी, फ्रिज वाला। ये फ्रिज वाला पानी? छू के देख तो। अरे दादा रे। त एहू लेके जा। हाँ, मस्त पानी ल पीहा, मस्त फुर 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 एकदम आराम से सुता हो, मस्त हवा देथे एकदम। अब बाकी मैं तो पंखा ल रिपेयरिंग करत हँव, टेंशन मत ले, बनही तो तुरंत ला के लगा दूहूँ मैं, ठीक? कतेक दिन में बन जाही? तो एक थोड़ा एडवांस, कम से कम आधा एडवांस बर कहे रहेंव। अब नहीं लगे, एडवांस घलो नहीं लगे, टेंशन मत ले। अब पूरा बनाई लेहूँ, तेखरे बाद पेमेंट ला लेहूँ, ठीक? हाँ। ले त ठीक हे। हाँ, त एला रख ले अभी, हाँ। जब तक ओहर बन जाए ना, बन जाए तेखर बाद एला ले लाहूँ भाई। तब तक मस्त चैन से सुते कम से कम ठाड़ गर्मी में। अउ एला लेके जा भाई, एला भुलाबे मत। अउ एक ठो बोरा लपेट देबे। हाँ, अउ ज्यादा ठंडा ठंडा पानी, मस्त एकदम। सुन ना, हाँ। कौन जल्दी बना देबे ना। हाँ। सही? एकदम जल्दी बनाहूँ। हाँ, ठीक है। ला दे भैया। हाँ। मस्त सोबो हमन ह दुनो झन, ठंडा ठंडा पानी पीबो। आ ना दाई, ए ले जी। आय? ए दे जी, पंखा जी, ए दे का सुघर पंखा, नवा पंखा जी। त मेंहा तोला सेकंड हैंड पंखा दे रहे हंव। हाँ। अउ ये नवा पंखा ला कइसे ढंग के तोला दे दिस? नहीं जी, हाँ। वो का कहिस जानथस? हाँ। वो पंखा बनत हे, अभी ले जा, काम चला ले। काम चला लेबे कहिके? चला लेबे कहिसे, अउ देख बता। हाँ। अउ ये देखो जी, मस्त ना ठंडा ठंडा पीहू दुनो झन कहिके। वो ललित हे? हाँ, ललित ह दिस हवय। कस रे साले, ते देख, मोर दिमाग खराब हो जाही। जब मैं ओला पंखा मांगे बर गेंव एडवांस ला, त दूहूं कहिके दिस, अउ ते गे, वो नवा पंखा दे दिस, अउ या पानी के या ठंडा ठंडा पीहूं कहिके दिस हे। हाँ जी। साले मोला कुछ दाल में काला हे। तोर ऊपर ना मोर विश्वास नहीं होत रे डौकी। वो दिस ते भोंदू हा, आय, वो कइसे तोला नवा पंखा दे दिस? मोला पूरा शंका हे तोर ऊपर। तो नहीं मांगे वो, अभी वो बना। ए, ए, चुप, चुप, ए, साले मोर से ते जबान मत लड़ा। मैं फोन लगा के अभी बुलात हंव। ते ईद कर रहे रे साले, अभी घर अंदर मत घुस। रुक, रुक, ते बोले ते मुंह वाला मत फाड़। हेलो, हेलो, हाँ ललित, हेलो, हाँ ललित, ते तुरंत आ तो घर। नहीं, नहीं, कोई बात नहीं, ते आ तो सही पहले, ते आ ले नी ते घर में। आथस ना, ते जो भी काम हे ते छोड़ छाड़ के आ, नहीं फिर देख यार, मोर से बुरा कोई नहीं होही। ते आ, अच्छा चल ठीक, ले आ। आन दे रहा तभी हाथ में निंगन देहूं साले। कइसे का, कइसे फोन कर रहे भैया? मैं आ ना तीर में। सबसे पहली हाँ। पंखा बर तोर कर में गे रहे। गए रहे। 800 रुपया बनौनी हे। हाँ। एडवांस नहीं दे हे, तो एडवांस ला, तहन मैं बना के दे दूँ। अभी नहीं बने हे कहि दे। त तेहा मोर डौकी गिस, ओला नवा पंखा कइसे दे दे? का होइस भैया, बोला ना, एकर तकलीफ नहीं सहाइस हे गा। इतना घाम में गइस हवय, इतना गर्मी चलत हे अभी। एकर दुख तकलीफ तोला नहीं सहाइस हे भैया, देख। ये माईलोगिन प्राणी गिस हे, त एकर दुख दर्दी हे, तोला सहन नहीं होइस। नहीं होइस। नहीं त मैं तोला मैं जानवर दिखेंव जी, ते मैं नहीं देस मोला। बात वइसे नहीं भैया, तहूँ लहुट के चल दे, जब एकर तकलीफ हरव नहीं सहाइस हे गा। अच्छा, अच्छा, हाँ। एकर तकलीफ हे नहीं सही। हाँ। हैं? देख, देख बाबू, अब जो भी होगे, होगे। आज के बाद ना, ये मोर से ना बुरा कोई नहीं होही, बता दे हंव ना। नहीं फिर मैं, साले नहीं तो मैं देखे नहीं, तो मैं सुन ना बाबूजी, ए भैया कइसे करत हो? अगर जादा तकलीफ हे त मैं अपन सब सामान मन ला लेके जात हंव रे भैया, अपन पंखा संखा ला। ले, जा, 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 लेके जा। नहीं, नहीं, मत ले जा, गर्मी में हमन कइसे सोबो जी? मैं जात हंव रे भाई, फिर अइसने हे त। नहीं, नहीं। अब जइसन भी होगे, होगे भाई। तो वही समझा ना रे भाई, मैं अब वही समझ के दिए हंव, मैं हा तुम्हार तकलीफ नहीं सहाइस त। अब बोले बर तो बोल परे रे भैया, रात भर छटपीट, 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 गर्मी में रात भर नहीं सोहन, अब चैन से सोबो। अउ आज के बाद में हम अइसन ढंग के गलत शंका समाधान नहीं करों भैया। ठीक है भैया। हाँ? बाबूजी सुन ना, हाँ, हाँ। ए तोर पंखा बन जाए दू चार दिन में, हाँ, हाँ। हमर पैसा ला हाँ, हाँ। आराम से कर करके दे दे, हाँ, कोई टेंशन नहीं। लगा के दे दे भैया। हाँ, ठीक, ठीक है बाबूजी। हाँ। ठीक, ठीक भैया, मैं जात हूँ। चल, बने सूतबो। रात भर काली जुवार उठबो साले ला।